राजा फकीर और कोई विमान चढ़ चला कोई बांधे जंजीर जे आइल बा ओकरा एक दिन जाए के भाई सभे जानता है सत्य प्रमाण बा एमे कोनो संकोच के बात नहीं के टाटा बाय बाय जे जन्मल बा ओकरा एक दिन जरूर मरे के बा। चंदन भाई शीत जल पावक गगन समीरा पंचतत्व बना माननीय श्री सत्य प्रकाश जी के माध्यम पूरा टीम के अंग वस्त्र बहुत बहुत हार्दिक शुभकामना बा। आएगो निर्गुण गीत से सेवा रही। 5 तत्व से शरीर बनल बा आ एक दिन 5 तत्व जहिया ई शरीर जरेला तो ये 5 में विलीन हो जाला। जहिया हमने के जन्म में नहीं जतैया ये शरीर 5 गो रतन से बनल बा तो ये 5 गो चूरो इस शरीर में समा जाला से जहिया हमने के पैदा होने जा जने के नाम है काम क्रोध मंद लोभ ईर्ष्या। 5 गो रतन से इस शरीर बनल बा तो 5 गो एमे चोरो प्रवेश कइले वाला से। अरे माटी के और बनल शरीरिया और माटी में मिल जाइए भाई हो। अरे केहू पूछ लेके ना जाई केहू पूछ लेके नहीं जाइए भाई केहू पूछ लेके नहीं जाई।
कहलबाग जे जैसन करेला वैसन नौकरिया गया वाला। चली चाचा जी के तरफ से 100 रुपये के पुरस्कार आयल बा। ये मंडली की तरफ से जय जयकार रही, ईश्वर से शुभकामना के प्रतीक्षा रही। आदमी कहला जाए तो फलानवा ये धरती के बोझा रह गई, या तो निमन करेला तो निमन होकर आ गया वाला, या तो बाउर आदमी रहला तो कहला जाए तो फलाना बड़ी बाउर है गांव से बोझा हल हो गई। आ निमन रहले तो मरलो की बात लोग पछताला कि वो फलाना बड़ा बढ़िया आदमी। बाप